जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के नंद कुमार, मोर यूट्यूब चैनल बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। आज हमर गांव जौरा सिरसा में ले जावत हे, जो कोड़िया है बाबा भोलेनाथ जी के, उहाँ दर्शन करे बर जावत हे। अउ सावन के आज जो चौथा सोमवार है, जेमे संगवारी हो गांव के मन पूरा कांवड़ यात्रा जाही, भव्य कांवड़ यात्रा होही। त आज के ब्लॉग में आप मन ज्यादा से ज्यादा बने रहो संगवारी। अब संगवारी हो, मैं पहुंच चुके हूँ हमर गांव जौरा सिरसा के जो साजारोत मंदिर है, जेला संगवारी हो प्रसिद्ध छह मासी के समय में बने हवे साजारोत मंदिर। उही मेले जो है कांवड़ यात्रा चालू होही। अउ कांवड़ यात्रा कहाँ जाही, वोला बता देथों संगवारी। आप मन अगर नहीं देखे हो तो मोर ब्लॉग ला जरूर देखू। कांवड़ यात्रा के जो जाही कोड़िया बाबा भोलेनाथ के धाम, जे संगवारी हो घुरवा में निकले हवे बाबा भोलेनाथ। ये जगह आप मन देख सकते हो, जो झांकी वाले आए हैं ग्राम नारदा से, जय बाबा रुखड़नाथ। अगर आप मन देखे हो तो कमेंट करके बताहू कौन कौन देख रहे हो जे झांकी ला। तो संगवारी हो, ए मेर पंडाल लगे हवे। गांव के जम्मो 20 गांव मिल के संगवारी, 20 गांव मिल के जो है कांवड़ यात्रा के तैयारी करे हे। अउ डीजे, झांकी, अउ जो नाट्य कला झांकी हे अलग हे, मशीन वाले झांकी अलग हे। अउ ये जगह श्री साजारोत मंदिर आप मन ला फिर से दिखावत हूँ, आप मन साजारोत मंदिर के दर्शन करो। अउ काबर बोला कि बनात हो संगवारी, ओवरले करत हवं कि गाना चलत हे संगवारी हो, एकर कारण। ये जगह आप मन देख सकत हो, दीदी मन जोन मन कांवड़ यात्रा जाना है, ओमन अपन अपन कांवड़ ला धर के आ चुके हे। कोन कोनो लइका मन भी धरे, बहुत ही अच्छा संगवारी कि हिंदू धर्म ला अपनावत हे। बहुत ही अच्छा है कि अइसन होना चाहिए कांवड़ यात्रा निकल। हमर गांव में द्वितीय वर्ष मनावत हे कांवड़ यात्रा। अउ ओकर बाद संगवारी हो, आप मन ला पूरा कांवड़ यात्रा देखे बर मिलही। आज के ब्लॉग बहुत जल्दी आप मन के बीच आही, जो कांवड़ यात्रा 11 बजे ले चालू होही आज संगवारी 31 तारीख के, 31 तारीख के सोमवार के। अउ ए तरफ आप मन ला ले चलत हों झांकी दिखाए बर, तो बाबा जी के झांकी रखे हवे। एती भैया मन मोला देखिस तब सबो झन ला हाय करत रहिस, एती मेर मन भी करत रहिस, सब झन चिल्लावत रहिस कि मोला ला दे, मोला ला दे, ऐसे करके। तो सब झन ला ले लेंव। ओकर बाद संगवारी हो, आप मन ला दिखा देथों कि भोलेनाथ जी के जो झांकी लगे हे संगवारी हो, आप मन देख सकथो बाबा भोलेनाथ जी के भव्य झांकी जो है संगवारी आप मन के सामने है, जो बहुत ही सुघर लगत है। बाबा भोलेनाथ जो है नंदी में सवार है और देख सकथो चलो कांवड़िया शिव के धाम संगवारी हो। तो आप मन जरूर से जरूर आज के 11 बजे तक आप मन पहुंच जाओ हमर गांव जौरा सिरसा से। आप मन ला कांवड़ यात्रा जाना है तो संगवारी 11 बजे से चालू हो जाही। और ओकर बाद डीजे संगवारी, डीजे के साथ साथ बड़े बड़े झांकी अउ जो कला संस्कृति वाले झांकी, जो जस झांकी दिखाथे, वहू मन आए संगवारी हो अपन टीम लेके। अघौरी बाबा जो समिति हे, वो मन आए हे। अउ ये जगह देख सकथो, इतना बड़े बाबा भोलेनाथ जी के जो रूप हे बनाए गए हे, इतना सुंदर लगत हे। तो आप मन जरूर से जरूर आओ। और साथे साथ आप मन ला बता देना चाहूँ फिर से कि जो नारदा के झांकी संगवारी, बहुत फेमस झांकी से जय बाबा रुखड़नाथ जो है पहुंच चुके हैं, 12 ज्योतिर्लिंग दर्शन कराही। तो अभी आप मन के लिए ब्लॉग बहुत जल्दी आप मन के सामने ही, तो ये ब्लॉग ला ज़्यादा से ज़्यादा देवो, मया दुलार देवो। आप मन के मया दुलार के बहुत जरूरत है संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो, लाइक करो और आप मन के मया दुलार ला बनाए रखो। संगवारी हो, आप मन के बीच बहुत जल्द ब्लॉग आने वाला है। जो कांवड़ यात्रा है वो अभी 11 बजे से चालू होही। तो आज के अभी के ब्लॉग इंचे तक है। लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।